उप मुख्यमंत्री अरुण साव ह जैतखाम म कथित तोड़फोड़ के विरोध करने वाला संगठन ल दिन आश्वासन, किहिन कि सामाजिक सद्भाव ल बिगाड़े के काम करने वाला मन ऊपर होही कड़ा कार्यवाही। प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह गिरौदपुरी में जैतखाम में होए कथित तोड़फोड़ के घटना में ऐसे आशंका जताइन हे कि एक राजनीतिक साजिश के तहत भी प्रदेश के सद्भावना और सामाजिक भाईचारा ला प्रभावित करे बर घटना हो सकत हे। उनकर कहना रहिस हे कि यदि ऐसे कोई षड्यंत्र हे, तो ओखर भी जांच करे जाही और दोषी व्यक्ति के खिलाफ कड़ा कानूनी कार्रवाई करे जाही। उनकर कहना रहिस हे कि ये घटना प्रदेश में एक समाज विशेष ला निशाना बना के यदि करे गे हे, तो ये बिंदु के भी जांच जरूर करे जाही। घटना की बहुत विस्तृत जांच होगी और जो भी तत्व इसमें सम्मिलित होंगे, जो समाज को बदनाम करने का काम कर रहे होंगे, जो छत्तीसगढ़ की शांति और सद्भावना को बिगाड़ने की कोशिश कर रहे हैं, उन पर कड़ी से कड़ी कार्रवाई होगी। सरकार इस मामले को लेकर बहुत गंभीर है। देखिए, ये विषय प्रधानमंत्री जी का विशेषाधिकार होता है, किसे मंत्रिपरिषद में शामिल करें, किसे ना करें। और एक मजबूत मंत्रिपरिषद, अनुभवी लोगों को अवसर मिला है और हम सब के लिए सौभाग्य का विषय है कि छत्तीसगढ़ से भी प्रतिनिधित्व मिला है। तोखन साहू जी को मंत्रिपरिषद में शामिल किया गया है। आवास एवं शहरी विकास मंत्रालय में राज्य मंत्री की जिम्मेदारी दी है। निश्चित रूप से इससे छत्तीसगढ़ को लाभ होगा। वहीं छत्तीसगढ़ से केंद्रीय मंत्रिपरिषद में केवल एक सांसद ला जगह मिले के सवाल ऊपर अरुण साव के कहना रहिस हे कि मंत्रिमंडल में कोन ला जगह देना है या नहीं देना है, ये प्रधानमंत्री के विशेष अधिकार होथे। एमे अनुभव और युवा वर्ग के नेता मन ला मिलाकर के प्रतिनिधिमंडल के ऐसे रूप दे जाथे, जेकर से मंत्रिपरिषद अच्छा काम कर सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।